बोलो राजा रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। नावहि राम चरित सिरि मानस, गाहि सुनहि मन पावन पारस। चरित राम के पवरित लागे, जइसे लाड़ू गुड़ मा पागे। घर घर गावे नर अउर नारी, राम सीता सीता महतारी। राम पिता सीता महतारी। बोलो राजा रामचंद्र की जय हो। गाथंव दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हंव दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हंव दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हंव दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। सुत उठ के बड़े बिहनिया तोरे पैया लागंव। सुत उठ के बड़े बिहनिया तोरे पैया लागंव। सुरुज जोत मा करंव आरती, गंगा पांव पखारंव। सुरुज जोत मा करंव आरती, गंगा पांव पखारंव। फेर काया फूल चढ़ावंव मोर धरती मैया, अरे मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हंव दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। तोर कोरा सब जीव जंतु के घर दुआर अउ डेरा। तोर कोरा सब जीव जंतु के घर दुआर अउ डेरा। तहीं हमन के सुख दुख अउ ए जिनगी के घेरा। तहीं हमन के सुख दुख अउ ए जिनगी के घेरा। तोर मया म जग दुलरावय वो मोर धरती मैया, अरे मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हंव दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। मोर सोन चिरैया, जय होवय तोर मोर धरती मैया, जय होवय तोर मोर धरती मैया, जय होवय तोर मोर छइयां भुइयां, जय होवय तोर। बोल सियावर रामचंद्र की जय हो। सभा माझ परि व्याकुल, बहु प्रकार कह रोई। तोहि जियत दसकंधर, मोर की असि गति होई, मोर की असि गति होई। बोलो राजा रामचंद्र की जय हो। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरम्। तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। नीलाम्बुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वाम भागं। पाणौ महासायक चारु चापं नमामि रामं रघुवंशनाथम्। तुलसीदास के पद कमल बारंबार मनाई, गुन गावौं सिया राम के, हनुमत होहु सहाय। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। समस्त ग्रामवासी देवी देवताओं की जय। बोलिए सदगुरुदेव की जय। अखिल ब्रह्मांड नायक प्रभु श्री रामचंद्र जी, जगत जननी मातेश्वरी श्री सीता जी, अनंत बलवंत हनुमंत लाल जी महाराज, त्रिदिवसीय मानस गान समारोह के आचार्य महाराज जी, मानस मंच के कुशल खेवैया संचालक महोदय, निर्णायक समिति के समस्त गुरुजन अउ मानस पंडाल में विराजमान मानस प्रेमी, सत्संग प्रेमी संत समाज, भगवत भाव से आप सबके श्री चरण कमल में सादर नमन करत हम प्रयास करबो बुद्धि के अनुसार भगवत कथा चर्चा करे के। शिव शंकर ला पार्वती पूछिन भेद लगा के, सुना दे स्वामी प्रभु कथा ला सुनिहौं चेत लगा के। मातेश्वरी पार्वती हाथ जोड़ करके कहे लगिन, हे नाथ, मोला भगवान के कथा अमृत सुना दो प्रभु, मैं चेत लगा के सुनिहौं नाथ। तब भगवान शिव कहे लगिन, हे देवी, शिव जी कहिथे, सुन ले उमा, राम नाम हे सार, सबके तन अउ मन मा बसे हे ओ जगत के पालनहार। भगवान शिव जी कहिन, हे देवी, ये संसार म परमात्मा के नाम सार हे, ओही जगत के पालनहार हे। मातेश्वरी पार्वती पूछिन, हे नाथ, सबसे पहिली ये बतावा प्रभु, ये संसार म बड़े भाग से का चीज मिलथे महाराज? सबसे कीमती का हे, जोन दुर्लभ होय अउ बड़ भागी ल प्राप्त होय? भगवान शिव जी कहिन, देवी, बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सदग्रंथन गावा। भगवान शिव जी कहिन, देवी, बड़े भाग से आदमी के योनि मिलथे, मानुष तन पावा। अनेक प्रकार के योनि ले भटकत भटकत पशु पक्षी, पेड़ पौधा, कीड़ा मकोड़ा, गधा घोड़ा, कुत्ता बिल्ली, अनेक प्रकार के योनि ले भटकत भटकत ये जीव ल आखिरी म आदमी के योनि मिलथे। मातेश्वरी पार्वती हाथ जोड़ के कहे लगिन, हे नाथ, आदमी योनि प्राप्त करे के बाद बड़े भाग से का चीज मिलत होही महाराज? अच्छा ऊंच वाले 3-4 मंजिल वाले घर दुआर, अच्छा लंबा चौड़ा प्लाट वाले खेत खार, बड़का बड़का चक्का वाले मोटर कार, बड़े बड़े धंधा व्यापार अउ बहुत लंबा चौड़ा लोग परिवार, बड़े भाग से का चीज मिलत होही? भगवान शिव जी कहिन, देवी, एमन भाग से मिलथे। अउ कहूं कोरोना आगे, फेर आने वाला हे, त एको नइ रहे, एमन सब भाग जथे। एमन भाग से मिलथे संसार के चीज, अउ बड़े भाग से, बड़े भाग पाइए सतसंगा, अउ बिनहि प्रयास होहि भव भंगा। बड़े भाग से जीव ल सत्संग के प्राप्ति होथे मनुष्य योनि प्राप्त करे के बाद, अउ सत्संग के माध्यम से जीवन के कल्याण हो जथे। बिनहि प्रयास होहि भव भंगा, बिना परिश्रम के ये संसार के भवसागर से पार हो जथे। अउ आज श्री राम कथा के माध्यम से आप मन के गांव के नाव हे मोहभट्ठा। जिहां आए के बाद आदमी के मन के मोह भट जाए, समाप्त हो जाए, ओ गांव के नाव हे मोहभट्ठा। वाह भैया, मोहभट्ठा के पावन मंच मा आज घड़ी दो घड़ी भगवत कथा चर्चा करे के अवसर प्राप्त होए हे। अउ हमला प्रसंग प्राप्त होए संचालक महोदय के द्वारा अरण्य कांड, तीसरा सोपान, रामचरित मानस के तीसरा सोपान अरण्य कांड। गोस्वामी जी शुरुआत करिन अरण्य कांड म का, पुर नर भरत प्रीति मैं गाई, मति अनुरूप अनूप सुहाई। अयोध्या कांड से मिलान कर दिन एक लाइन से। ओखर बाद लिखिन अरण्य कांड, अब प्रभु चरित सुनहु अति पावन, अउ करत जे बन सुर नर मुनि भावन। अरण्य माने जंगल कांड म परमात्मा अइसे पावन चरित्र करिन, जेन म बड़का बड़का राक्षस मन ल तार दिन। हाँ, एक कौआ ल तार दिन, गिधवा ल तार दिन, अनेक प्रकार के राक्षस मन ला तार दिन, यही कड़ी म सूर्पनखा के नाक कान ला जमा दिन। गोस्वामी जी संकेत करिन, सभा माझ परि व्याकुल बहु प्रकार कह रोई, अउ तोहि जियत दसकंधर मोर कि अस गति होई। सूर्पनखा के नाक कान कटे के बाद सभा के बीच म गिन अउ जा करके रावण ल ललकार के कहिन, "ए दसशीस रावण, तोर जियत ले मोर ए गति होवय, मोर नाक कान कटा जाय, सावधान।" सूर्पनखा ललकारिन ओला, रावण ला, "मेरी गई सो चली गई, अब अपना नाक संभालो तुम।" सूर्पनखा जाके कहा सभा के बीच म, सभा माझ परि व्याकुल बहु प्रकार कहि रोई। सूर्पनखा कहिन, "ए बड़े भैया सावधान, मेरी गई सो चली गई, अब अपना नाक संभालो तुम, अगर कुछ नहीं कर सकते तो नकटा नाक धरा लो तुम, सावधान।" एकदम ललकारिन दसशीस रावण ला। अब कोन प्रकार से कथा होही, एक मार्मिक भजन के बाद कुछ बुद्धि के अनुसार चर्चा करे के प्रयास करबो। हरि हरि, हरि हरि। तुलसीदास के लिखे रामायण, तुलसीदास के लिखे रामायण, बड़ मन भावन लागे मोर मानस गंगा, मानस गंगा, ए देव देवी, मोर मानस गंगा, ए देव भैया, मोर मानस गंगा, गाओ रामा। तुलसीदास के लिखे रामायण, बड़ मन भावन लागे मोर मानस गंगा, गाओ गाओ माँ, मोर भीगी गंगा, ए देव भैया, मोर मानस गंगा, ए देव भैया, मोर मानस गंगा, गाओ गाओ माँ। इही म दोहा, इही म सोरठा, इही म हे चौपाई। चंद इही म श्लोक घलो, मोर तुलसीदास गोसाई। इही म वेद पुराण शास्त्र सब। इही म वेद पुराण शास्त्र गीता के सार समाए, ओ मोर मानस गंगा, गाओ गाओ माँ, मोर मानस गंगा, ए देव देवी, ओ मोर मानस गंगा, ए देव भैया, मोर मानस गंगा, गाओ गाओ माँ। सुनत सभा उठे अकुलाई, रामा हो सिया रामा। गंगा, तुलसी के गंगा के जे जे दीदी वो मोर मानस गंगा, के जे जे भैया गा मोर मानस गंगा, गाँव गाँव मा। तुलसीदास के लिखे रामायण, तुलसीदास के लिखे रामायण, बड़ मन भावन लागे वो मोर मानस गंगा, गाँव गाँव मा। तुलसी के गंगा के जे जे दीदी वो मोर मानस गंगा, के जे जे भैया गा मोर मानस गंगा, गाँव गाँव मा। तुलसी के गंगा, गाँव गाँव मा, मोर मानस गंगा, गाँव गाँव मा। तुलसी के गंगा, गाँव गाँव मा, मोर मानस गंगा, गाँव गाँव मा। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। सुनत सभासद उठे अकुलाई, अउ समुझाई गहि बाँह उठाई। कह लंकेश कहसि निज बाता, अउ केहि तव नासा कान निपाता। शूर्पणखा के बात ल सुनिन, पूरा सभा व्याकुल होके उठ गे। रावण हाथ पकड़ करके कहिन, धैर्य रख। समझाई गहि बाँह उठाई। बाँह पकड़ करके समझाइन कि शंका मत कर, कारण तो बता, तोर नाक अउ कान ल काटिस कोन? केहि तव नासा कान निपाता, अउ कह लंकेश कहसि निज बाता। निज माने अपन बात तो बता, तोर नाक अउ कान ला कोन काटिस? शूर्पणखा बतइस, अवध नृपति दशरथ के जाए, अयोध्या के रहइया राजा दशरथ के बेटा, ओखर दू झन बेटा आए हे। हाँ। पुरुष सिंह बन खेलन आए। लगथे पुरुष म सिंह के समान हे, अउ जंगल म ओमन खेले बर आए हे। कतेक मर्यादित शब्द बोला शूर्पणखा ह। यही प्रकार के जनकपुर के पुष्प वाटिका म जब भगवान गे रहे छोटे भाई लखनलाल के साथ, त एक झन सखी बोलिस, दू झन राजकुमार आए हे एमा बगीचा म। त सखी कहिस, काबर आए हे? हाँ, वो दोनों भाई वय किशोर सब भांति सुहाए, अउ देखन बाग कुंवर दो आए। वो दोनों राजकुमार अयोध्या के रहइया राजा दशरथ के बेटा ए, अउ बगीचा देखे बर आए हे। अब आप कथा सब जानत हव, बगीचा देखे बर गे हे कि फूल टोरे बर गे हे? हाँ, समय जानि गुरु आयसु पाई, अउ लेन प्रसून चले दो भाई। गुरु महाराज के आज्ञा ल पाके पूजा के समय ल जान करके फूल टोरे बर गे हे। अब कोनो ल फूल टोरे बर गे हे, अब वो सखी बतातिस त थोड़कन हल्का होतिस न ओखर पावर ह, पावर हल्का होतिस, माने सामान लाए बर गे हे। अउ सखी कहत हे, देखन बाग कुंवर दो आए। ओ दुनों मन बगीचा ल देखे बर आए हे। एखर से सिद्ध होथे कि मन राजा के बेटा ए, देखे बर आए हे। अउ सामान लाए बर आए हे, माने कोखरो सेवा के। हाँ, कतका अंतर हे। आज शूर्पणखा भी मर्यादित शब्द बोलिन, ओ मेर भले अमर्यादित बोले हे, लेकिन ये जगह म कहत हे, पुरुष सिंह बन खेलन आए। ओ पुरुष म सिंह हे, पुरुष म सिंह अउ कोनो जगह लिखिन, हाँ? भगवान श्री रामचंद्र जी जब विश्वामित्र जी के साथ चढ़िन, तब गोस्वामी जी सुंदर चौपाई लिखिन, पुरुष सिंह दो वीर, पुरुष म सिंह दो वीर, पुरुष सिंह दो वीर, अखिल विश्व कारण करन, अखिल विश्व के अकारण करुणा वर्णालय भगवान गुरु विश्वामित्र जी के साथ चलिस, तब पुरुष म सिंह हे। आज जंगल म, बन म खेले बर आए हे, त सिंह ह तो बन म खेल सकत हे। हाँ, सिंह ह जंगल म खेले बर आना कोई सहज बात नहीं हे। अउ कोन जंगल म? जहाँ बड़का बड़का राक्षस रहिथे, वो जंगल म खेले बर आए हे। शूर्पणखा कहिन, मोला लगथे, ओमन का चीज लगथे? समुझि परी मोहि उन्ह कै करनी, अउ रहित निसाचर करिहहिं धरणी। मोला लगथे ओखर करनी ल देखथव ना, त ये पूरा धरती ल राक्षस ले खाली कर दिही का। रावण विचार करे लगिस, ओमन खेले बर आए हे तेन ह समझ म आवत हे। राम रसिया मानस मंडली वाले मन मोहभट्ठा म श्री नवधा रामायण के कार्यक्रम म मंडली लेके आए हे, समझ म आवत हे। तैं ह काबर गे रहे उहां, तेन ल तो बता। तैं तो बता, तैं काबर गे रहे मोहभट्ठा? ये कारण ल तो पहिली बता। तैं मातर मड़ई देखे बर गे रहे के नवधा रामायण सुने बर गे रहे? रावण विचार करिन, क्या मतलब था शूर्पणखा को पंचवटी में जाने का? महिला होके, एक झन स्त्री होके, अउ तैं जंगल म काबर गे रहे? ओमन खेले बर आए तेन समझ म आवत हे, तैं जाए के कारण तो बता। क्या मतलब था शूर्पणखा को पंचवटी में जाने का? कारण तो कुछ अवश्य होगा इस नकटी के नाक कटाने का। हाँ, बिना कारण के भगवान ह कोखरो नाक अउ कान ल बुचवा नइ करय। रावण विचार करे लगिस अउ शूर्पणखा ल कहिन, धीर धर, समझाए लगिन। हाँ, समझाई गही बाँह उठाई। सुंदर एक मार्मिक भजन ली अउ भजन के बाद चर्चा करे के प्रयास करबो। ओ घुमर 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 जिनगी बीत गे रे। ओ घुमर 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 जिनगी बीत गे रे। घुमर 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 जिनगी बीत गे रे। घुमर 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 जिनगी बीत गे रे। जियत मा मोर मोर सबला तैं जाबे छोड़, हीरा कस जिनगी के नइ रे ठिकाना जी। भज ले राम ला, जप ले श्याम ला, भज ले राम ला, जप ले श्याम ला। जियत ले मोर मोर सबला तैं जाबे छोड़, हीरा कस जिनगी के नइ रे ठिकाना जी। भज ले राम ला, भज ले श्याम ला, भज ले राम ला, भज ले श्याम ला। ओ घुमर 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 जिनगी बीत गे रे। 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 कोन जाने कब का कर देही ये भगवान के माया जी। भगवान के माया जी, ये भगवान के माया। कोन जाने कब का कर देही ये भगवान के माया जी। ये भगवान के माया जी, ये भगवान के माया। कभू रोवय कभू हंसय सहिथे इही काया। कभू हंसय सहिथे इही काया। छोड़ के राम ला, गा ले नाम ला। छोड़ के काम ला, गा ले राम ला। जियत ले मोर मोर सबला तैं जाबे छोड़, हीरा कस जिनगी के नइ रे ठिकाना जी। भज ले राम ला, जप ले राम ला, भज ले राम ला, भज ले श्याम ला। ओ घूमर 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 जिंदगी बीत गे रे, घूमर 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 जिंदगी बीत गे रे, घूमर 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 जिंदगी बीत गे रे, घूमर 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 जिंदगी बीत गे रे। आ, आ, आ। आ, आ, आ। प्रभु हे बनैया संगी, प्रभु हे बिगड़ैया जी। प्रभु हे बिगड़ैया जी, प्रभु हे बिगड़ैया। प्रभु हे बनैया संगी, प्रभु हे बिगड़ैया जी। प्रभु हे बिगड़ैया, प्रभु हे बिगड़ैया। कभू तापे ल घाम रे संगी, कभू बइठे ल छइहां। कभू तापे ल घाम ल संगी, कभू बइठे ल छइहां। छोड़ के राम ला, जप ले श्याम ला, भज ले राम ला, जप ले श्याम ला। जियत ले मोर मोर सबला तैं जाबे छोड़, हीरा कस तन के तोर नइ हे रे ठिकाना। भज ले राम ला, भज ले श्याम ला, भज ले राम ला, भज ले श्याम ला, भज ले राम ला, भज ले श्याम ला, भज ले राम ला, भज ले श्याम ला। ओ घूमर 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 बीत गे रे, ओ घूमर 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 जिंदगी बीत गे रे, घूमर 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 जिंदगी बीत गे रे, घूमर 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 जिंदगी बीत गे रे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। जिन कर भुज बल पाई दसानन, अभय भये बिचरत मुनि कानन। देखत बालक काल समाना, अपरम धीर धनवी गुण नाना। रावण पूछिस सूर्पनखा, तैं कहत हस ओमन पुरुष म सिंग हे, का प्रमाण हे तोर मेर? कोनो ल सिंग कहि दे। अउ खार म कोलिहा कुदावत भागे लगिस, ओला सिंग थोरे कही, नाम रहे शेर सिंह। अरे। तो बता, तोला सिंह बरोबर कइसे लगत हे? अब जब तोर नाक कान कट गे, त खरदूषण के पास जाना रहिस हे। सूर्पनखा कहिस गे रहेंव, त निपट गे। 14,000 सेना लेके गिस, अउ 14,000 सेना निपट गे। अच्छा। धुआं देखि खरदूषण केरा, तेरही निपट गे उखर मन के। ओखर बाद जाय सूर्पनखई रावण प्रेरा। कहिस सूर्पनखा मेर पहिली गे रहेंव, पूरा फाइनल ऑल आउट हो गे। ओखर बाद म मैं इहां आए हंव। रावण कहिस अच्छा, एखर सेती तोला पता चल गे कि पुरुष म सिंग हे। अच्छा, अच्छा, ठीक हे, ठीक हे। अब नाक कान ला काटे के का कारण हे? कोखरो नाक कान ला ओमन काबर काटही, सिंग जोन हे तेन ह? कुछ तो कारण होही। त सूर्पनखा अपन तरफ से बनावटी बात बतइन। ओखर संग में एक सुकुमारी स्त्री हे, मैं सोचेंव सुंदर सुकुमारी जंगल म शोभा नइ पावय, आपके राज्य के लइक हे, रानी के लइक हे, अइसे सोच के गे रहेंव। अब आप सब कथा जानत हव। सूर्पनखा जब भगवान के स्वरूप ल देखिन, तब मंत्रमुग्ध हो गे। भगवान के रूप म लोभा गे अउ शादी के प्रस्ताव रखिन। कहे लगिन, हे राजकुमार, तुम सम पुरुष न मो सम नारी, अउ यह संजोग विधि रचा बिचारी। कहिन, हे राजकुमार, तोर जइसे पुरुष नइ हे संसार म, मोर जइसे नारी नइ हे। विधाता ब्रह्मा ए संजोग ल विचार करके बनाए हे। त भगवान राम कहिस, मैं शादीशुदा हंव। ए दे बगल म बइठे हे। सीतहि चितहि कही प्रभु बाता। ए दे सीता जी ल देख ले, मोर तो शादी हो के चुके हे, मैं शादीशुदा हंव, संग म मोर धर्म पत्नी हे। त कहिन, मैं शादी करे बर प्रस्ताव रखत हंव तोर मेर, अउ ए संसार म मैं कतको झन लइका खोज डरेंव, मोर मन नइ आइस, तोला देखेंव थोरकन मन आए हे। तब भगवान राम कहिस, कतेक गांव खोजे? 10-20 गांव खोजे, अभी लइका खोजे बिकट चलत हे। दू चार गांव, 10-20 गांव खोजे, कहिस तीनों लोक ल खोज डरेंव। अच्छा। देखेउँ खोजि लोक तिहुँ नाहीं, अब मम अनुरूप पुरुष जग माहीं। मोर योग्य पुरुष ए संसार म नइये, मैं तीनों लोक ल खोज डरेंव। तब भगवान राम पूछिस, तब का करे जब नइ मिलिस तो? कुंवारी रहेंव। ताते अब लगि रहेउँ कुंवारी, अब मन माना कछु तुम्हि निहारी। कछु माने 25%। पूरा मन नइ आए, लेकिन मैं तोर संग शादी करे बर तैयार हंव, थोड़ा पसंद आइस हे। तब भगवान राम कहिस, मैं शादीशुदा हंव। शूर्पणखा पूछिस, जो बगल म जेन धनुष बाण ल अइसे अइसे पोंछत हे तेन कोन ए? अहै कुमार मोर लघु भ्राता। तोर हिसाब से शूर्पणखा विधवा हो चुके हे, अउ विधवा होए के बाद तोर भाषा म पति नइ हे, कुंवारी हे, त तोर भाषा म 14 साल हो गे, ओहू अपन श्रीमती जी नइ हे, तोर भाषा म ना, ए मोर भाई, ओखर मेर जाके प्रस्ताव रखिस, शादी कर ले। लखन लाल कहिस, देवी जी, सुनो सुंदरी। शूर्पणखा कहिस, ओह त मोर कोती ल सोझ नइ देखिस हे कम से कम, ए देख के सुंदरी तो कहत हे। लखन लाल कहिस, बात ल आगे सुन, सुनो सुंदरी मैं उनकर दासा, मैं ओखर दास, सेवक, नौकर। मोर संग शादी करबे त नौकरानी बनबे, ओह स्वामी हे। ओखर संग शादी करबे त रानी बनबे, मोर संग शादी करबे त नौकरानी बनबे। स्वामी अउ सेवक म अंतर नइ लागे तोला, ओखरे संग जा। भगवान श्री रामचंद्र जी के इशारा करिन लखन लाल ला, कहिन, लखन लाल, जेन कन्या, जेन स्त्री अपन योग्य वर खोजत अपने तीनों लोक म घूमे बिना सटका के, एखर नाक कान ला काटे के लइक हे। कहा अनुज सन सयन बुझाई। हाँ। कहा अनुज सन सयन बुझाई। इशारा करिन, इशारा भगवान श्री रामचंद्र जी कइसे? अइसे ऊपर कोती से झटकार दिन। एखर मतलब का हे? ए मेर अगरबत्ती बिकट जलत हे, जतका हमार मेर आवत तेला सूंघत हन अपन अपन नाक म, अउ बांचे तेला कोन सूंघत हे? आकाश। स स्वर्ग नाक, बांचे खोंचे ल नाक सूंघत हे। हाँ, वो स्वर्ग के एक नाम नाक हे। रामायण में लिखाय हे, हाँ, बालकांड में लिखाय हे, मही पताल नाक जस ब्यापा, अउ राम बरिसि अभंजु चापा। धरती पाताल अउ नाक माने आकाश में व्याप्त हे, आकाश के एक नाम नाक हे। अइसे झटकारिस चार ठन अंगठी ला, लखन लाल समझ गे बात ला। कहिन बस, ऊपर झटकारे के मतलब नाक, अब ये चार के मतलब श्रुति होथे चार, अब एला सुने जाथे कान म। कान घलो निपटाय ल कहत बड़े भइया ह, अउ नाक घलो निपटाय ल कहत हे। कइसे निपटा दिन? अति लाघव लखन सो नाक कान बिनु किन्ह, अउ ताके कर रावण कह मनौ चुनौती दीन्ह। लखन लाल जी भगवान के इशारा पा करके, सयन माने इशारा पा करके नाक अउ कान दुनों निपटाय रहिस हे। अब शूर्पणखा बतावय कइसे, बतावत बनत नइ हे। हाँ, रावण पूछिस, पहिली कारण बता के का कारण नाक अउ कान ल निपटे। अउ गजब के बात हे, आज के आदमी बड़ा चालाक होथे, कलयुग के आदमी मन बड़ा चतुरा। मान ले धोखाधड़ी म ओखर से गलती हो गे या जान के गलती हो गे, त जेखर से गलती हो गे, वो अपने लइक संगी बनाथे, मोरे संग म अउ कोनो जोंगा जाय। अकेला मैं काबर बदनाम होवंव गांव भर म भट्ठा म, त मैं हवंव त हवंव, गांव ले अलग एकाक झन मोर संगी बन जाय। एक बार बढ़ई, आजकल फर्नीचर के जमाना हे, अइसे डिजाइन बनावत रहे बने ऊंच म, अब अइसे बारीक धार हे, थोरकन चुक ले पर गे नाक म, नाक थोड़ा कट गे। अब बारीक हथियार हे, डिजाइन बनावत रहे, थोड़ा से कट गे। अब ओखर नाव ह बढ़ई के गांव में बाढ़ गे। आजकल जल्दी नाव ह जादा बाढ़थे। हाँ, अउ ओला जेने पावे तेने, कोन बढ़ई गा? ओ नकटा बढ़ई गा। कोन बढ़ई गा? ओ नकटा बढ़ई गा। ओखर नावे बिचारा के बाढ़ गे, असली नाव नंदा गे। अब ओला कहय तो कहय गांव वाले मन ओखर श्रीमती जी ला। मास्टर के श्रीमती ल मास्टरिन कहिथे, डॉक्टर के श्रीमती ल डॉक्टरिन कहिथे, अउ बिचारी भले गोली के नाव ल मत जानय, पैरासिटामॉल ल पैरा भूसामाल कही, तभो ल डॉक्टरिन कही। मास्टर के घर वाले अंगूठा छाप रही, तभो मास्टरिन, भैरा घर वाले ल भैरी, त नकटा बढ़ई घर वाले ल ओइसने कहे लगिन। हाँ, मैं नहीं कहत हूँ ना, ओइसने गांव वाले मन कहे लगिन। बढ़ईकिन एक दिन कहिस, बढ़ई साहेब, आप मन गांव वाले मन, आप मन ला कहिथे, कहिथे, अब गांव वाले मन महूं ल शुरू कर दे हे। बढ़ई कहिस, कइसे? हाँ, तोर संग म महूं ल शुरू कर दे हे। बढ़ई कहिस, राह कहिस, मौका ल आवन दे। दइसने रामायण के कार्यक्रम होइस, अउ बढ़ई कहिस, मैं अकेला काबर रहंव, गांव भर के मोही भर ला कहिथे। अब बढ़िया एक ठे टेंवाय हथियार ल धरे रहे, अब अइसने पंडाल के बीच म जाके, वाह, वाह दे हनुमान जी दिखत हे, वाह दे हनुमान जी दिखत हे। अब सबो डील टांग टांग के देखे, कहिस, हमन ल त नइ दिखत हे कहिके। अउ बढ़ई कहिस, फोकट म थोरे दिखत हे, पहिली तियाग करे ल परही कुछु काहीं, तब दिखही, फोकट म भगवान ल पा जाहव, नइ पावव। परोसी मन कहिन, त कइसे मिलही भगवान ह? वाह, नानमुन बात हे कहिस, मैं अपन नाक ल कटवा दे हंव, तब मोला दिखत हे। अइसे पक्का ना? ओ कहिस, बिल्कुल गारंटी के साथ पक्का दिखही, पर ओइसने म दिखही। हाँ, एक झन सियान असन कहिथे, मोर ह त अब एक्सपायरी हवय जे, अब मरंव के तब भगवान ल देख लंव। बे दिखही ना, बिल्कुल दिखही। कहिस, चल कोई बात नहीं। अउ टेंवे धरे रहे, नानकन चूक ले काट दिस। अब वा दे देख कहिस, दिखत हे वा दे। एड़ी ल टांग टांग के देखे, कहिस, कुछ नइ दिखत हे। बढ़ई कहिस, चुप्पे रहिबे कहिस, धीरे रहिबे। काबर? काबर? बढ़ई कहिस, महूं ल नइ दिखत रहिस हे। तहूं ल नइ दिखत रहिस, त मोला काबर जोंगवाय? अरे गांव भर म मही भर ल नकटा कहत रहिस हे, संगी बनाय बर। अच्छा, अउ तैं चुप्पे रहिबे, बताबे त गांव भर बदनाम हो जाही, हम दुए रहिबो तब। तैं कहि मोला भगवान राम अउ लक्ष्मण दूनों दिखत हे कहि। त संगी बनही। अब वो मरता क्या नहीं करता, कहिस, सही कहत हस, गांव हम दुए रहिबो। ओ कहिस, वाह, भगवान राम अउ लक्ष्मण दूनों मोला दिखत हे, वाह दिखत हे। ओखर परोसी कहिस, महूं अब तब जाने वाला हंव अउ भगवाने ल देख लंव, जाएच बर तो होही एक दिन, अब कम से कम भगवाने ल देख लंव। फेर देख ना पक्का, बिल्कुल, बिल्कुल। ले ना त फेर। तो बढ़ई धरे रहे टेंटुआए, थोरकन नाक ले से चूक ले जमा दे। ओए वा दे, वा दे, देख दिखत हे कहिस। अब वो देखे, कहिस, कुछु नइ दिखत, चुप्पे रहिबे कहिस। तीने झन होबो कहिस। हाँ, तैं बताय तहन संख्या नइ बाढ़ही। अब वो कहिस, भगवान राम, लक्ष्मण, सीता सब दिखत मोला तो कहिस। गांव वाला मन कहिन अइसे, त फेर हमू ल देखेच बर हे। हाँ, अब बढ़ई तो धरेच रहे टेंवाय वाला ला, चुक चुक जोंगत गिस। नकटा पारा एक ठे गांव बन गे दे, कवर्धा कोती हावय गांव। हाँ, कवर्धा कोती हावय। सूर्पनखा बस ई प्रकार के भाव रखिन, 10 शीश रावण ल जाके ललकार दिन, मोर ह कटा गे, कटा गे। सावधान रावण, अब मोला ओखर लक्षण अइसे लागत हे, देखत बालक काल समाना, अपरम धीर धनवी गुण नाना। देखब म ओमन दूनों बालक हे, लेकिन काल के समान हे, अपरम धैर्यवान हे अउ धनुष बाण धारण करे हे। 10 शीश रावण कहिन, तैं अपन जा, विश्राम कर, अउ मैं ओखर बारे में विचार करिहंव। हाँ, रावण कहिन, मैं ओखर बारे में विचार करिहंव, तैं शंका मत कर। आदमी सब अपन अपन विचार करथें, अपन अपन समयानुसार, प्रसंग के अनुसार। अउ रावण कहिन, महूं विचार करिहंव, ए प्रसंग म मैं विचार करिहंव। एक सुंदर मार्मिक भजन ले, भजन के तत्पश्चात हमू मन कुछ विचार करबो। प्रभु तोर महिमा अजीब लागे ना, प्रभु तोर महिमा अजीब। नीक लागे ना। नदिया नरवा समुंद कस, नदिया नरवा समुंद कस गहीर लागे ना। प्रभु तोर महिमा अजीब लागे ना, प्रभु तोर महिमा अजीब लागे ना। बड़े बड़े ऋषि मुनि तोर गुन ला गाथे, गुन ला तोर गा के स्वामी भक्ति ला पाथे। हाँ, बड़े बड़े ऋषि मुनि तोर गुन ला गाथे, गुन ला तोर गा के स्वामी भक्ति ला पाथे। एमा बड़े बड़े पापी मन के बड़े बड़े, एमा बड़े बड़े पापी मन के भाग जागे ना। प्रभु तोर महिमा अजीब लागे ना, प्रभु तोर महिमा अजीब लागे ना। अतुलित बल प्रताप दो भाई, सुर मुनि सुख दाता। शोभा धाम राम अस नामा, तिनके संग श्यामा। बड़े बड़े ऋषि मुनि तोरे गुन ला गाथे, गुन ला तोर गा के स्वामी भक्ति ला पाथे। एमा बड़े बड़े पापी मन के बड़े बड़े, एमा बड़े बड़े पापी मन के भाग जागे ना। प्रभु तोर महिमा अजीब लागे ना, प्रभु तोर महिमा अजीब लागे ना। नदिया नरवा समुंद कस, नदिया नरवा समुंद कस गहीर लागे ना। प्रभु तोर महिमा अजीब लागे ना, प्रभु तोर महिमा अजीब लागे ना, प्रभु तोर महिमा अजीब लागे ना, प्रभु तोर महिमा अजीब लागे ना। बोलो राजा रामचंद्र की जय। शोभा धाम राम अस नामा, और तिनके संग नारी एक श्यामा। तासु अनुज काटे श्रुति नासा, और सुनि तव भगनी करहिं उपहासा। शूर्पणखा स्वयं बतइन, ओ शोभा के धाम हे, ओखर नाम हे राम। गुरु वशिष्ठ महाराज जी जेन दिन नामकरण करिस, ओ समय भी लिखिन ये वाक्य ला, ये चौपाई ला। शोभा धाम राम अस नामा, अखिल लोक दायक विश्रामा। जोन शोभा के धाम हे, ओखर नाम ला राम रखे हे। शूर्पणखा भी बताइन, ओ शोभा के धाम हे, ओखर नाम राम हे, पूरा अर्धाली आधा ह ज्यों के त्यों हे, लेकिन आधा ह अंतर हे। तिनके संग नारी एक श्यामा, ओखर संग में एक श्याम रंग के सुंदरी हे, ओखरे छोटे भाई मुन्ना कान ला काटिस हे। तासु अनुज काटे श्रुति नासा, ओखर छोटे भाई, अनुज माने छोटे भाई, मोर कान अउ नाक ला काट दिन। विचार करो, ए प्रसंग से हमला शिक्षा का मिलथे? रामचरित मानस के कथा सुने से हमला शिक्षा का मिलथे? आजकल के आधुनिक जमाना में जीने वाले सावधान, चाहे आदमी आधुनिक जमाना के हो जाए या कतको पढ़े लिखे हो जाए, पढ़े लिखे होना अच्छा बात हे, आधुनिक जमाना के होना अच्छा बात हे, लेकिन हिंदू धर्म के संस्कृति के मर्यादा के उल्लंघन करना अच्छा बात नो हे। सूर्पनखा के नाक अउ कान काबर काटे गिस? मर्यादा के उल्लंघन करिस। स्वयं शादीशुदा होके अपने बर लड़का खोजत खोजत जंगल म भ्रमण करत हे, कही जेकर नाक कान ला काटे के लइक हे। हाँ, मैं झलक पेश करंव आधुनिक जमाना के, आज के वर्तमान युग के। एक आधुनिक महिला ने एक बच्चे को जन्म दिया। कहाँ? अस्पताल म। हमर भारत देश के नारा हे, चाहे मइके होवय, चाहे ससुराल, अउ बच्चा पैदा होवय त अस्पताल। एक आधुनिक महिला ने एक बच्चे को जन्म दिया। बच्चा जन्म लेते ही सर पैर हिलाने लगा और जोर जोर से फिल्मी गाना गाने लगा। होते साठ के लइका रोए ल छोड़ दिस, गीत गाए लगिस। माँ परेशान। ओखर अम्मा कहिस, हे भगवान, ये लइका राक्षस हो जही का? आज तक लइका ल रोवत देखे हन अउ सुने हन, ये लइका गीत गावत हे। माँ परेशान, नर्स हैरान, पूरा स्टाफ के नर्स अकबका गे, कहिस पहिली मौका ए लइका गीत गावत हे। बड़े से बड़े डॉक्टर आए, लेकिन बच्चे के गाना गाने का कारण नहीं ढूंढ पाए। बड़े बड़े डॉक्टर आगे, कहिन लइका गीत गावत हे। बच्चे के दूध मांगने का तरीका तो दिल दहला दे। बच्चा गाना गाकर कहता, ओ मेरी मम्मी, मुझे दूध पिला दे। अउ अकबका गे, कहिस ओहो, लइका दूध पिए बर मांगथे त गीत गाथे। बड़े बड़े कंप्यूटर वाला मन आके बइठ गे, कहिन लइका गीत गावत हे, लइका गीत गावत हे। लइका कहिस, तुमन काबर अकबका गे जी, दू ठन गाना गा देंव त लइका कहिस। बच्चे ने कहा, ये सब आधुनिक जमाना की देन है। वो लइका कहिस, तुमन नहीं जानव आजकल के अंग्रेजी मॉडल ल, कहिस लइका ह। बच्चे ने कहा, ये सब आधुनिक जमाना की देन है। महाभारत में दो पल की कहानी सुनकर अभिमन्यु चक्रव्यूह तोड़कर अंदर जा सकता है, तो दिन रात पेट के अंदर गाना सुनने वाला बच्चा क्या गाना नहीं गा सकता है? डॉक्टर मन पूछिन, कइसे जी? कहिन, अउ का कइसे? महाभारत के कथा आप सब जानत हव। अभिमन्यु माता सुभद्रा के गर्भ से चक्रव्यूह के कथा सुने रहिसे अउ चक्रव्यूह ल टोर के अंदर चल दिस। ओ लइका बताइन, त दिन रात मैं पेट के अंदर ले गाना सुने हंव, दू ठा गाना गा देंव, तुमन अकबका गे। डॉक्टर मन पूछिन, कइसे? बच्चा बतइस अइसे, मेरी मम्मी ने रामायण की चौपाइयाँ सुनी होती। गांव में दे नवधा रामायण होवत 3 दिन के 12 महीना मा, अब हमला सुने के टाइम नइये। हाँ, लइका बताइन, मेरी मम्मी ने रामायण की चौपाइयाँ सुनी होती, मेरी मम्मी ने ध्रुव और प्रहलाद की कथा सुनी होती, मेरी मम्मी ने ओम जय जगदीश हरे का गाना गाया होता, मेरी मम्मी ने श्रीमद् भगवत गीता को हाथ लगाया होता, तब मैं आपके घर में श्री राम और श्री कृष्ण के संस्कार को लेकर आया होता। त डॉक्टर मन पूछिन, तोर मम्मी का करे जी, तैं पेट भीतरी रहे गर्भ के अंदर तब? ओ बच्चा बताइन, मोर मम्मी ल घरे म छोड़ दे, अइसना शरीर म खेत खार झन जाए कर बेटी, घरे म रहे कर कहिके। तो लइका बताइस, मोर मम्मी ल घर म छोड़ दे, टीवी ल चालू करके मोर मम्मी रिमोट धर के बैठ जाए। लइका बताइस। बच्चे ने कहा, मेरी मम्मी ने चौबीसों घंटे टीवी चैनल का स्वाद लिया है, इसलिए मेरी मम्मी ने बच्चे को नहीं, किसी एमडीडी को जन्म दिया है। माता जी हो, गुसियाहव मत। ए राम रसिया मानस परिवार चमारी खंडसरा के मंच हे, मंडली हे, अउ मोर गांव हे नवागढ़ से आगे हरमोड़ी के रहने वाला मैं। नाराज मत होहू, आज नवागढ़ ले ओ पार आ रहिसे, टीवी देखब के खिलाफ हे का? हम टीवी देखे ल छोड़ दी ना, टीवी देखे ल मत छोड़व। मैं टीवी देखब के खिलाफ नहीं हंव, हमरो घर म हवय टीवी अउ महू देखथंव। होत बिहनिया तो मही चालू करथंव, काला? बाबा रामदेव वाला। हाँ, करो योग, रहो निरोग। टीवी देखब के मैं खिलाफ नहीं हंव। बढ़िया बढ़िया टीवी में कार्यक्रम आथे, सुंदर भजन आथे, बढ़िया धार्मिक कार्यक्रम आथे, शिक्षाप्रद नाटक नौटंकी आथे। मैं टीवी देखब के खिलाफ नहीं बोलंव, मैं विदेशी संस्कृति के खिलाफ बोलना चाहत हंव। विदेशी संस्कृति को मार दें, अपने बच्चे को श्री राम और श्री कृष्ण का संस्कार दें। हिरण्यकश्यप राक्षस के घर भक्त प्रहलाद कइसे अवतार लिस? रानी कयाधु जब गर्भवती रहय, राम कथा सुने ल नारद मिल जावय। मैं निवेदन करत हंव आप मन से, एक एक पाई पाई गाढ़ी कमाई धन लगा करके राम कथा का आयोजन करे हव, कोई नाचा का आयोजन नो हे। सुंदरम शिक्षा ली रामचरित मानस से, माता गर्भवती हे, बच्चा पेट के अंदर हे, सुंदर पूजा पाठ करें, कथा कीर्तन सुनें, दान दक्षिणा करें, अच्छा बोलें। बालक के संस्कार पड़ही गर्भ के अंदर से। अब माता जी गर्भवती हे, 11-12 बजे रात तक पिक्चर देख के सोवत हे, बाढ़े के बाद वो लइका अपन माता पिता ल ढुसुम ढुसुम नहीं करही तो का करही? मैं निवेदन करना चाहूं, विदेशी संस्कृति को मार दें, अपने बच्चे को श्री राम और श्री कृष्ण का संस्कार दें। आज कइसे संस्कार देथे लइका ला? छट्ठी ल मनाए नहीं सके, हमार गांव तरफ बर्थडे मनाथे, जय हो बर्थडे। छट्ठी ल मनाए नहीं सके, बर्थडे मनाथे। अच्छा भैया, लइका मन ला का संस्कार देवत? कोनो मेर जाथे गाड़ी म, टाटा, टाटा। हाँ, पहिली के मन पिताजी बाबू कहय, आज के मन कहे लगिन पापा, अउ पहिली के मन पाँव छू के प्रणाम करय, अब दुरिहा ल कहिथे टाटा। शादी ल होवन दे, आज तैं टाटा सिखोय हस, शादी ल होवन दे, बहू ल आवन दे, टार टार कही माता पिता अउ दादा दादी ला। मैं निवेदन करना चाहूं, विदेशी संस्कृति को मार दें, अपने बच्चे को श्री राम और श्री कृष्ण का संस्कार दें, वरना जब आप मरेंगे तो आपका बेटा आपका अंतिम संस्कार के लिए शमशान घाट जाएगा तो राम नाम सत्य है कहने के बजाय कोई बढ़िया सा फिल्मी गाना गाएगा। अपन पिताजी के लाश ल बोहे रही खांधा मा अउ डम डम डिगा डिगा, मौसम भीगा भीगा गीत गावत जात रही। मैं निवेदन करना चाहूं, मैं टीवी देखब के खिलाफ नहीं हूं, मोला का तकलीफ हे। मैं ये राम के मन से, मानस मन से निवेदन करना चाहत हूं, सुंदर हम शिक्षा ली, हमार अउ हमार आने वाला पीढ़ी के जीवन के कल्याण हो जाही। शूर्पणखा के माध्यम से सीख हमला लेना चाहिए। एक मार्मिक भजन के सहारा ली, तत्पश्चात समयानुसार भगवान की कथा चर्चा करे के प्रयास करबो। नर तन बनाए तैं बने करे राम, हमको माया मा भुला गे। तोला नहीं तो भजन राम, हमको माया मा भुला गे। तोला नहीं तो भजन राम, हमको माया मा भुला गे। नर तन बनाए तैं बने करे राम, हमको माया मा भुला गे। तोला नहीं तो भजन राम, हमको माया मा भुला गे। तोला नहीं तो भजन राम, हमको माया मा भुला गे। मानुष चोला सदे भगवान, तोर दो दिन के जिनगानी। तैं झन कर गुमान, तोर दो दिन के जिनगानी। तैं झन कर गुमान, तोर दो दिन के जिनगानी। मानुष चोला ला दे हे भगवान, तोर दो दिन के जिनगानी। तैं झन कर गुमान, तोर दो दिन के जिनगानी। तैं झन कर गुमान, तोर दो दिन के जिनगानी। जिनगी के नैया अगम नदी पार, मझधार मा खड़े हौं। आके लगा दे तैं पार, मझधार मा खड़े हौं। आके लगा दे तैं पार, मझधार मा खड़े हौं। जिनगी के नैया अगम नदी पार मझधार आके लगा दे पार मझधार मा खड़े, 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 आके लगा दे पार मझधार मा खड़े। कइसे चोला के होही उद्धार रे बिन भजे हरि नाम ला। कइसे चोला के होही उद्धार रे बिन भजे हरि नाम ला। कइसे चोला के होही उद्धार रे बिन भजे हरि नाम ला। कइसे चोला के होही उद्धार रे बिन भजे हरि नाम ला। बिन भजे हरि नाम ला, बिन भजे हरि नाम ला। कइसे चोला के होही उद्धार रे बिन भजे हरि नाम। कइसे चोला के होही उद्धार रे बिन भजे हरि नाम ला। किरिया ल खा के दुनिया म तैं आए, दुनिया म आके माया म भुलाए। किरिया ल खा के तैं दुनिया म आए, दुनिया म आके माया म भुलाए। कइसे नैया होही बेड़ा पार रे बिन भजे हरि नाम। कइसे चोला के होही उद्धार रे बिन जपे हरि नाम। बिन जपे हरि नाम ला, बिन भजे हरि नाम ला। कइसे चोला के होही उद्धार रे बिन भजे हरि नाम ला। कइसे चोला के होही उद्धार रे बिन भजे हरि नाम ला। कइसे चोला के होही उद्धार रे बिन भजे हरि नाम ला। बिन जपे हरि नाम ला, बिन जपे हरि नाम ला। मोला नीक लागे हो मोर दाई हो, ए तुलसी के पानी मोला नीक लागे। लागे हो मोर दाई हो, ए तुलसी के पानी मोला नीक लागे। मोला नीक लागे हो मोर दाई हो, ए तुलसी के पानी मोला नीक लागे। मोला नीक लागे हो मोर दाई हो, ए तुलसी के पानी मोला नीक लागे। सबरी ह तरगे, सुदामा तरगे। जय हो भैया। अउ मोर सुवा पढ़ावत गड़िका ह तरगे। सबरी ह तरगे, सुदामा तरगे। अउ मोर सुवा पढ़ावत गड़िका ह तरगे। ए गड़िका ह तरगे हो मोर दाई हो, ए तुलसी के पानी मोला नीक लागे। बड़ा नीक लागे हो मोर दाई हो, ए तुलसी के पानी मोला नीक लागे। मोला नीक लागे हो मोर दाई हो, ए तुलसी के पानी मोला नीक लागे। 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 ये तुलसी के माला ला डार लेना भैया मोर, माटी के काया उबार लेना गा। तुलसी के माला ला डार लेना भैया मोर, माटी के काया उबार लेना गा। ये तुलसी के माला ला डार लेना भैया मोर, माटी के काया उबार लेना गा। तुलसी के माला ला डार लेना भैया मोर, माटी के काया उबार लेना गा। ये माटी के काया उबार लेना गा। माटी के काया उबार लेना गा। माटी के काया उबार लेना भैया मोर। तुलसी के माला ला डार लेना भैया मोर, माटी के काया उबार लेना गा। तुलसी के माला ए मोह मया सबला बिसार ले ना गा, मोह मया सबला बिसार ले ना गा, मोह मया सबला बिसार ले ना भैया। तुलसी के, तुलसी के माला ला डार ले ना भैया, माटी के काया उबार ले ना गा। तुलसी के माला ला डार ले ना भैया, माटी के काया उबार ले ना गा। तुलसी के माला ला डार ले ना भैया, माटी के काया उबार ले ना गा। तुलसी के माला ला डार ले ना भैया, माटी के काया उबार ले ना गा। बोलो राजा रामचंद्र की जय हो। सोपनखहि समुझाइ करि, बल बोलेसि बहु भाँत। गयो भवन अति सोच बस, नींद परइ नहिं रात। रावण सूर्पनखा ला समझाइस, सूपनखहि समुझाइ करि, कइसे? बल बोलेसि बहु भाँत। कहिन सूर्पनखा, तैं शंका मत कर, मोर ताकत के बारे में जानत हस ना? रावण में कतका ताकत रहिसे, जब गदा ल लेके चले तो धरती डगमगावे। चलत दसानन डोलत अवनी, गर्जना करे तो देवता मन की स्त्री के गर्भपात हो जाए। गरजत गर्भ स्रवहि सुर रउनी। अपन ताकत के बखान करके रावण सूर्पनखा ल समझाइस अउ कहिन जा तैं आराम कर कहिस। गयो भवन अति सोच बस, नींद परइ नहिं रात। रावण अपन भवन चले गए, लेकिन रात्रि के समय रावण ल नींद नहीं आवत हे। रावण विचार करत हे, खर दूषन मोहि सम बलवंता, अउ तिन्हि को मारइ बिनु भगवंता। ये संसार मा देवी देवता, ऋषि मुनि, राक्षस, सुर नर असुर नाग खग माही, ये सब मोर बस में हे। मोरे अनुचर कह को नाही, सब मैं दास बना लेंव, जीत लेंव ए मन ला। लेकिन खर दूषण ला मारने वाला कोई साधारण जीव नो हे। बिना भगवान के खर दूषण ला नहीं मारे सके, काबर के खर दूषण मोर बराबरी के बलवान रहिन हे। तिन्हि को मारइ बिनु भगवंता, बिना भगवान के खर दूषण के वध नहीं होय। मोला लगथे परमात्मा अवतार ले चुके हे। सुर रंजन भंजन मही भारा, ये धरती के भार हरण करे बर देवता मन के स्वामी जो भगवंत लीन्ह अवतारा। परमात्मा अगर अवतार ले चुके धरती मा, तब का उपाय करे जाए? रावण सोचिस भजन करे जाए। रावण कहिन मोर शरीर मा भजन नहीं होवय, तामस देह, मोर मन मा तामसी शरीर हे, तामसी शरीर होय के कारण भजन होने वाला नहीं हे। तब का करंव? तामस देह भजन नहीं होई। तामसी शरीर म भजन नहीं होवय, शांत चाहिए ओखर बर। तब मैं जाई बैरुहठि करऊं, अब प्रभु सर प्राण तजे भव तरऊं। मैं जा करके हठ पूर्वक बैर करिहंव, झगड़ा करिहंव ओखर संग, अउ भगवान के बान म प्राण ल त्याग करके भवसागर से पार हो जाहूं। रावण रात्रि के समय अपन बिस्तर म लेटे लेटे विचार करत रहे कि का उपाय करे जाए। विचार करत रहे। अउ आज के आदमी पढ़े लिखे मन अलग ढंग के विचार करथे। रावण विचार करत हे कि का उपाय करंव आगे। अउ आजकल के मन कइसे विचार करथे, ए दुनिया में आएन भैया प्रेम के नाता जोड़ के, पंछी ह कब उड़ जाही ये शरीर रूपी पिंजड़ा ल छोड़ के। आगे पीछे ल सोच लो भैया, सबला एक दिन जाना हे। जाना हे। जइसे जइसे करनी करबो वइसे फल ला पाना हे। पाना हे। कौड़ी कौड़ी जोड़ के भैया बनाए महल अटारी गा, लखपति अउ गरीब सबला मिलही जगह कटारी गा। कटारी गा। के बेमेतरा क्षेत्र में अइसे होथे का, ये बिचारा गरीब आदमी हे गा, त चारे हाथ चिता बना दव। अब एक गौंटिया आदमी 20-30 हाथ चिता बना दव, नइ चले ओखर गौंटियागिरी, ओखर नाव हे शमशान। भूख प्यास म पसीना टपका के कतको धन ला जोरी, अब मरे के बेरा संग नइ जावय एको ताग के डोरी। डोरी। कोनो मया के मारे ना, मोर पिताजी बिकट कमाए रिहिस के 2-3 मास के सोन के ताबीज ल कहूँ गला म छोड़ दिही ना, त चतुरा असन जाए रही मरघटिया म, तेन मन कही जवइया चल दिस गा। जीथे तेखरो बर लगथे, माला मुंदरी होही तेला टोर लो। 6000 रुपया एक मासक होय हे, दू तीन मास ल ओखर टोंटा म बचाही, जवइया चल दिस गा। माला मुंदरी होही तेला टोर लो, टोरवा दिही। मरघटिया म बहुत चतुरा जाय रहिथे। गप सप नइ मारत हंव भइया, कहत हंव ठउका, छोटे लागे ना बड़े लागे, आही सब ला मउका। जियत भर ले काम करथन, कभू नइ रहन खाली गा। खाली गा। अउ सबला एक दिन जाय ल परही, आज नहीं तो काली गा। एक कॉलेज वाले लइका सुन डरिस, रात भर ओखर नींद नइ परिस हे, रावण बरोबर, रावण के नींद नइ परत रात कन। अच्छा। रावण विचार करत, ओइसने ओ कॉलेज वाले माथा ल धरे बिहनिया परछी म बइठे विचार करत रहे। ओखर परोसी ओती ले कहिस, "के भइया, तोर माथा पिरावत का जी?" कहिस, "नइ पिरावत हे।" "तब माथा ल काबर धरे बइठे हस? चल, जेन तरफ नवधा रामायण होवत हे, अतिथि मंडली आय रही त सुंदर सुनबो, अउ नहीं त सुंदर जइसन बनही भगवान के भजन कीर्तन करबो। त तैं काबर माथा ल धरे बइठे हस?" ओ कहिस, "भाई, ओ काल के कथा कहइया कहत रहिस गा, सब ला एक दिन जाय ल परही, आज नहीं तो काली। एखर मतलब एक न एक दिन सब ला मरेच ल परही।" त ओ कहिस, "जो कहत रहिस हे तभो मरे ल परही, अउ नइ कहत रहिस तभो मरे ल परही।" काबर? विधि का है अटल विधान यही, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा। त तैं काय विचार करत हस माथा ल धरे धरे? त ओ कहिस, "भाई, मैं एके विचार करत हंव गा, जब सब ल एक न एक दिन मरे ल परही, त सब ले झरती मरही, तेन ल बोहि के कोन लेगही?" पढ़े लिखे आदमी अलग ढंग के विचार करही। रावण विचार करत हे, अब मैं का करंव? होयहि भजनु न तामस देहा, अउ मन क्रम बचन मंत्र दृढ़ एहा। मन वचन अउ कर्म से मंत्र अपना लीस, अब मोर से भजन नइ होवय, तब का करंव? तव मैं जाई बैर हठ करंव। जा करके भगवान से हठ पूर्वक बैर करंव अउ ओखर बान म प्राण त्याग करके भवसागर से तर जांव। रावण सुंदर विचार करत हे अउ विचार करे के बाद का उपाय करही, एक सुंदर मार्मिक भजन के सहारा ली। जुर मिल जाहू कुछु नइहे तन मा। जुर मिल जाहू कुछु नइहे तन मा। सारी दुनिया के माया रे हो। रे हो, तैं बसा ले मन मा, तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। रे हो, तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। मोर कहिके भरम भूलना। तोर मोर कहिके भरम भूलना, और कुछु नहीं हे संगवारी हो। भूले हो भरम भूलना, ओ सुंदर काया हरि ना तरसे हो। भूले हो तो सुंदर काया हरि ना तरसे हो। संझा के बेरा कौआ तो करे काम। संझा के बेरा कौआ तो करे काम। कहीं दिन ला भुला गे हो। हो चल दिए बनवास, सुंदर काया हरि ना तरसे हो। हो सुंदर काया हरि ना तरसे हो। हो सुंदर काया हरि ना तरसे हो। सुंदर काया हरि ना तरसे हो। सुंदर काया हरि ना तरसे हो। बोल सियावर रामचंद्र की जय हो। त मैं जाई पैरोहठी करऊं, अउ प्रभु सर प्राण तजे भव तरऊं। जौ नर रूप भूप सुत को, हरिहौ नारी जीति रण दो। रावण जेन इहां तक सोचिस ना, वो सत्य रहिसे, सही रहिसे। तामसी शरीर म भजन नइ होवय, भगवान से बैर करिहौं अउ भगवान के बाण के द्वारा भवसागर से पार हो जाहूं। एखर आगे अउ सोच लिन। आदमी जब ज्यादा सोचे ल धरथे ना, त जरूरत से ज्यादा गड़बड़ा जथे। रावण इहां तक सोचिस, सत्य रहिसे, आगे लाइन गड़बड़ा गे। जौ नर रूप भूप सुत को, अगर वो कोनो राजा के बेटा होही तब, जौ, अगर वो राजा के बेटा होही तब। जब तैं सबो बात ल जान डरे, खरदूषण हा कोई साधारण नइ रहिसे, रावण के बराबर बलवान रहिसे, क्षण मात्र मा भगवान समाप्त कर दिन। जब तोला पता चल गे के भगवान के बिना ओला कोनो नइ मार सकय, तब तोला मान लेना चाहिए साक्षात भगवान हे। किंतु परंतु लगाए के जरूरत नइ बाँचिस। रावण कहिस, मान लिए जाए, अगर वो साधारण राजा के बेटा होही तब। हरिहौ नारी जीति रण दो, मैं वो दूनों झन ला युद्ध म जीत ले हंव अउ ओखर स्त्री के हरण कर ले हंव। ये विचार करिन, माने मन म शंका ला दिन रावण ह। पहिली तक लाइन सत्य रहिसे के परमात्मा हे, तिन्हि को मारै बिनु भगवंता। बिना भगवान के मारे नइ सकय, ये बात ल जान डरिस रावण। अब जाने के बाद किंतु काबर लगाए? तैं जान डरे, मोहभट्ठा धाम म भगवान के भजन कीर्तन चलत हे अउ भवसागर से पार होए के एके सहारा हे, तो हे भगवान के नाम। कलयुग केवल नाम अधारा, अउ सुमरि सुमरि नर उतरहि पारा। जब एके ठन आधार हे, अब जान डरे भगवान के भजन कीर्तन के सिवाय कोई दूसरा आधार नइ हे, त किंतु लगाए के का जरूरत, परंतु लगाए के का जरूरत? इही मेर रावण हा गड़बड़ा गे, ओखर बुद्धि हा। कहिन, अगर राजा के बेटा होही तब का करे जाए? रात के अपने रथ ल सजइन, घोड़ा ल फांदिन अउ रात के समय, आधा रात के समय चला अकेल जान चढ़ी तहवा। रावण विचार करिन, का उपाय करे जाए? कहिन साधारण म हरण होने वाला नइये, कहिन हेलीकॉप्टर के द्वारा सफर करे जाए। रावण हेलीकॉप्टर ल निकालिन अपन। रावण के पास हेलीकॉप्टर रहिस हे, हाँ, पुष्पक विमान। चला अकेल जान चढ़ी तहवा। पुष्पक विमान म बैठ गे, कहिस आज रथ से नहीं, आज हेलीकॉप्टर से सैर करना है। कहाँ? बस मारीच सिंधु तट जहवा। समुद्र के किनारे मारीच नाम के राक्षस रहे, ओ मेर पहुंच गे। आधा रात के मारीच देखिस, दरवाजा ल खटखटवइस, मारीच कपाट ल खोलिस, कोनो मंडली वाले मन आगे का बइठे बर आधा रात के। दरवाजा ल खोलिस, देखिस त दसिस रावण पहुंचे रहे। कहिस, "ओहो, आइए, आइए," आसन म बइठारिस। करि पूजा मारीच तब, हाथ जोड़ करके पूजा करिन, अउ पूजा करे के बाद कहिन, "ए दस मुड़िया, कवन हेतु मन व्यग्र अति अकसर आएहु तात। मैं देखत हों तोर मुखमंडल म चिंता के लकीर हे, कोन से जरूरी काम पर गे, अकेल्ला आधा रात के आए हस, आए के कारण तो बता।" दसिस रावण कहिन, "तोरेच ले काम हे।" कइसे? कोनो मेर मंडली म जाना हे? हमन ला मंडली म जाए बर रहिथे ते भइया जेन हारमोनियम बजावत हे, श्रीमान चंदूराम साहू जी, सब ला फोन करथे, अमुक जगह मंडली म जाना हे, जल्दी पहुंचव। हाँ, आज कहे रहिस हे 9 बजे रवाना होना है, जल्दी पहुंचव। 9 बजे हम घर से रवाना हो गेन, 2-3 मिनट कम रहिस हे। आज्ञा माने आज्ञा। रावण कहिन, "तोरे ले काम हे।" मारीच कहिस, "काम तो बता, कहाँ मंडली म जाना हे?" कहिस, "जंगल म।" कइसे? "तुम कपटी मृग बनकर जाना, मैं साधु बनकर जाऊंगा। तुम राम लखन को बहकाना, मैं सीता को हर लाऊंगा।" मारीच ल कहिन, "ते कपटी मृगा बन के जाबे, अउ मैं साधु बन के पीछे से आहंव। राम लखन ल तैं दुरिहा ले जाबे, मैं सीता जी के हरण करके ले आहंव।" मारीच कहिस, "वाह दस मुड़िया, हाँ, बहुत बुद्धिमान हे।" एक सुंदर मार्मिक भजन के सहारा ली, तत्पश्चात प्रयास करबो। हम परसा कस फूल हो गएन संगी, हम परसा कस फूल हो गएन संगी। हम परसा कस फूल हो गएन संगी, हम परसा कस फूल हो गएन संगी। कम के फूलेन नहीं झर गएन संगी ना, कम के फूलेन नहीं झर गएन संगी ना। हम परसा कस फूल हो गएन संगी, हम परसा कस फूल हो गएन संगी। हम परसा कस फूल हो गएन संगी, हम परसा कस फूल हो गएन संगी। एक झुक्खा डारा म डोहड़ी मैं धरेंव। एक झुक्खा डारा म डोहड़ी मैं धरेंव। फूल जाते महमहाते के साध बर मरेंव। फूल जाते महमहाते के साध बर मरेंव। भाग लिखे रहिस भुइयां मा गिर परेंव। भाग लिखे रहिस भुइयां मा गिर परेंव। का भइगे तोर दुख मा झरेन संगी ना। हम परसा कस फूल हो गएन संगी, हम परसा कस फूल हो गएन संगी। हम कस फूल हो गए संगी, हम बरसा कस फूल हो गए संगी। दुनिया समझिन मोला मैं ममहावत हूँ, दुनिया समझिन मोला मैं ममहावत हूँ। मन मगन मोर होही गुनगुनावत हूँ, मन मगन मोर होही गुनगुनावत हूँ। का जानिन कतका मैं गुंगवावत हूँ, का जानिन कतका मैं गुंगवावत हूँ। हम तो आंसू में ढांक दे दिएन संगी ना, हम बरसा कस फूल हो गए संगी, हम बरसा कस फूल हो गए संगी, हम बरसा कस फूल हो गए संगी, हम बरसा कस फूल हो गए संगी। पीरा के मन मा तलक बाँच गे, पीरा के मन मा तलक बाँच गे। ठाठ ले प्राण चल दिस झलक बाँच गे, ठाठ ले प्राण चल दिस झलक बाँच गे। पुन्नी पाछू अमावस के रात बाँच गे, पुन्नी पाछू अमावस के रात बाँच गे। हम तो डेहरी मा रस्ता पूछेन संगी ना, हम बरसा कस फूल हो गए संगी, हम बरसा कस फूल हो गए संगी, हम बरसा कस फूल हो गए संगी, हम बरसा कस फूल हो गए संगी। गम के फूल नहीं झर गएन संगी ना, गम के फूल नहीं झर गएन संगी ना, हम बरसा कस फूल हो गए संगी, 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 हम बरसा कस फूल हो गए संगी। बोलो राजा रामचंद्र की जय हो। इहाँ राम जस जुगति बनाई, सुनहु उमा सो कथा सुहाई। भगवान शिव जी कहिन, देवी, 10 शीश रावण पुष्पक विमान के द्वारा मारीच के आश्रम में पहुंचे हे। अउ ए तरफ इहाँ राम जस जुगति बनाई, भगवान श्री रामचंद्र जी जान डरिन कि अब लीला आगे बढ़ने वाला हे। लक्ष्मण गए बनहि जब लेन मूल फल कंद। लखन लाल जंगल मा कंदमूल फल ले बर गिन। जनक सुता सन बोले बिहसि कृपा सुख कंद। जनक सुता, जनक नंदनी जानकी जी के पास बोलिन, कहिन, देवी सीते, ऐ सीते, प्रियाव्रत तुम रुचिर सुशीला, अब मैं कछु करबि ललित नर लीला। ऐ देवी सीते, मैं कुछ नर लीला करना चाहत हूँ। मातेश्वरी सीता जी हाथ जोड़ के कहे लगिन, हे नाथ, आप भगवान ब्रह्म अवतार लेकर के संसार में नर लीला करथव। आजकल के नर मन रामलीला खेलथे। साक्षात भगवान राम नर लीला खेलिहव, त मैं का जत के पाठ करिहंव, मोर लिए का आज्ञा हे प्रभु? भगवान श्री रामचंद्र जी कहिन, आगी म लुका जते। तुम पावक मह करो निसाचा। अरे, मैं आगी म लुका जाऊं? भगवान कहिन, हाँ, तुम पावक मह करहु निवासा। कब तक के आगी म, कब तक के लुका जाऊं? भगवान कहिन, जब लगि करौं निसाचर नासा। जब तक मैं राक्षस के नाश ना कर दंव, तब तक तैं आगी म लुका जा। अउ लीला करे बर तोर फोटो कॉपी ल दे दे। आजकल के जमाना म हर सरकारी कार्य म लगथे, सरकारी कर्मचारी मन कही तोर फोटो दे दे अउ तोर आधार कार्ड के फोटो कॉपी दे दे, तहन काम बन जाहे, सोसाइटी म तोर धान बेचा जाहे। भगवान श्री रामचंद्र जी कहिन, देवी सीते, लीला करे बर तोर फोटो कॉपी दे दे। ये फोटो कॉपी त्रेता युग ले चलत हे, रामायण म लिखाय हे। निज प्रतिबिंब, प्रतिबिंब माने फोटो कॉपी। निज प्रतिबिंब राखि तहँ सीता, अउ तैसे शील रूप सुविनीता। मातेश्वरी सीता जी भगवान के आज्ञा अनुसार अपन फोटो कॉपी ल दे दिन, अउ अग्नि देवता म लुका गे लीला करे बर। अगर सही सीता ला रावण छूतिस भी तो जल के भस्म हो जतिस। एखर से प्रमाण मिलथे रामचरित मानस म तीन झन सीता हे। कोन? सात्विक सीता राम पह। असली सीता भगवान राम के पास हे, दू ठन नइ हे, नाम दू हे, सीता अउ राम। हाँ, गोस्वामी तुलसीदास जी वंदना प्रकरण म लिखिन, बंदौं सीता राम पद कहियत भिन्न न भिन्न। कहब म सीता अउ राम दू हे, लेकिन दूनों भिन्न नइ हे, दूनों मिलके एक हे। अउ दूसर म सात्विक सीता राम पह अउ राजसी गए बनवास। जेन सीता जंगल गिस ओ राजसी सीता हे। अउ तीसरा नंबर के तामसी सीता लंका गई भा निशिचर कुल नास। तामसी सीता लंकापुरी गिन, ओ काय? Photo copy. 10 सीस रावण जेन ला चोरा के ले गे, ओ फोटो कॉपी हे, लीला करे बर। अउ बड़ा मजे के बात, सब झन कहिथे रावण चोरा के ले गे। अच्छा भइया, ओ लीला करे बर ले गे, सावधान। मान लिए जाए कोनो ए हारमोनियम ला चोरा के लेग जाहे, त अइसने मोहभट्ठा के बीच चौक म रखही, जेन में नवधा रामायण होथे, तेन में धुन अपन घर म लेके रखही। चोरा के लेगही तेन ल अइसने रखही बीच चौक म। हाँ, सीता जी ल कहाँ रखे रहिसे? हारि पराखल बहुविधि भय अरु प्रीति देखाई। पद अशोक पादप तर राखेसि जतन कराई। चौकीदार रख के सुरक्षित रखे रहिन सीता जी ला, लीला करे बर रावण लेगे रहिन हे। मातेश्वरी सीता जी ला लीला करे के नाव लेके अग्नि देवता म प्रवेश कर दिन। हाँ, भगवान के लीला तो अपार हे। रावण ओ तरफ मारीच के आश्रम म पहुंचे हे। आज वर्तमान समय म रावण के बराबर आदमी के गौरव को खो रहा है आदमी। सुबह के 9 बजे हैं, फिर भी सो रहा है आदमी। आजकल के पढ़े लिखे मन 12-11 बजे रात तक के मोबाइल देखथे, अउ ओती बर 8-9 बजे तक के सोवत हे। जय हो भइया, जय हो पढ़ंता। सुख के खातिर दुख बो रहा है आदमी। इतनी कथाएं हो रही है, गीता, भागवत, रामायण, फिर भी सो रहा है आदमी। अतेक गांव-गांव भगवान के कथा कीर्तन होवत हे, ओखर बाद भी आदमी सो गे, जागबे नहीं करत हे। हम निवेदन करना चाहबो, पीला बत्ती जल गे। जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह को पिए शाम को उतर जाएगी। एक प्याली हरि नाम की पी ले मेरे प्यारे, जिंदगी तेरी संवर जाएगी, जिंदगी तेरी संवर जाएगी। ना पैसा लगता है, ना खर्चा लगता है, राम रस पिया करो मेरे प्यारे, मन को अच्छा लगता है, मन को अच्छा लगता है। जय सिया राम हो सबको हमारा, होई प्रभु कृपा तो मिलेंगे दोबारा। बोलिए बोलो राजा रामचंद्र की जय हो। रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया। रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया। रघुकुल नंदन कब आओगे, रघुकुल नंदन कब आओगे, रघुकुल नंदन कब आओगे। जीवन पालूं रे, वन में जीवन पालूं रे। चरण कमल से निर्मल कर दो, चरण कमल से निर्मल कर दो, चरण कमल से निर्मल कर दो, चरण कमल से निर्मल कर दो। दास की झोपड़िया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया। रोज सवेरे वन में जाकर फल चुन चुन कर लाऊंगी। फल चुन चुन कर लाऊं री, फल चुन चुन कर लाऊं री। अपने प्रभु के सन्मुख रख के प्रेम से भोग लगाऊंगी। प्रेम से भोग लगाऊं री, प्रेम से भोग लगाऊं री। मीठे मीठे बेरों की मैं, मीठे मीठे बेरों के मैं, मीठे मीठे बेरों की मैं, मीठे मीठे बेरों की मैं भर लाई झमरिया। रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया। रघुकुल नंदन कब आओगे, रघुकुल नंदन कब आओगे, रघुकुल नंदन कब आओगे? बिलनी की डमरिया। रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया। बोलो राजा रामचंद्र की जय।